ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ म कोयला घोटाला मामला म छापा के बाद बेहिसाब नकदी, सोना अउ बुलियन के रूप म लगभग 6.5 करोड़ रुपया जब्त करे हे। प्रदेश के जिला जेल मन म अब हर सनिच्चर के जेल लोक अदालत के आयोजन करे जाही। रईपुर केंद्रीय जेल म कैदी मन बर आज राज्य स्तरीय बड़का लोक अदालत के होइस आयोजन। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सहायक शिक्षक एलबी के स्थानांतरण म रोक लगा दे हे। अब समाचार विस्तार से। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ म कोयला घोटाला मामला म छापा के बाद धन शोधन निवारण अधिनियम के अंतर्गत बेहिसाब नकदी, सोना अउ बुलियन के रूप म लगभग 6.5 करोड़ रुपया जब्त करे हे। ईडी ह ए जानकारी अपन आधिकारिक ट्विटर अकाउंट ले साझा करे हे। बता दिन कि रायपुर के विशेष अदालत ह आईएएस अधिकारी समीर बिश्नोई अउ दू अन्य आरोपी मन ल 21 अक्टूबर तक 8 दिन के रिमांड म ईडी ल सौंपे हे। छत्तीसगढ़ विधानसभा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहिन कि प्रदेश म ईडी के छापा अउ उखर कोति ले जारी प्रेस नोट ह प्रदेश म होवत बड़का भ्रष्टाचार के रैकेट के पोल खोल दे हे। श्री चंदेल ह आरोप लगाए हे कि कांग्रेस के शासनकाल म प्रदेश म आदिवासी, किसान अउ आम जनता के मेहनत के पइसा ह भ्रष्टाचार के भेंट चढ़ाए जावत हे। ओमन किहिन कि एक तरफ सरकारी योजना मन बर राज्य सरकार के पास पइसा नइ हे अउ दूसर तरफ सरकारी संरक्षण म भ्रष्टाचार ह अपन सब्बो सीमा ल पार कर दे हे। प्रदेश के जिला जेल मन म अब हर सनिच्चर के जेल लोक अदालत के आयोजन करे जाही। रईपुर केंद्रीय जेल म कैदी मन बर आज राज्य स्तरीय बड़का लोक अदालत के आयोजन करे गिस। जिला विधिक सेवा प्राधिकरण रईपुर डहार ले आयोजित ए जेल लोक अदालत के शुभारंभ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश न्यायमूर्ति गौतम भादुड़ी ह करिन। श्री भादुड़ी ह जेल लोक अदालत के आयोजन म खुशी जतावत कहिन कि आगू हर सनिच्चर के जेल म अइसनेच लोक अदालत के आयोजन करे जाही। इहां ए बता दन कि प्रदेश म पहली पइत निरुद्ध बंदी मन के रिहाई बर अइसन लोक अदालत के आयोजन करे गिस हे। राष्ट्रीय स्वैच्छिक योजना अउ प्रशासन संस्थान नीपा नई दिल्ली कोति ले जिला अउ विकासखंड स्तर म स्कूली शिक्षा के क्षेत्र म काम करइया शिक्षा अधिकारी मन बर राष्ट्रीय पुरस्कार के घोषणा करे गे हे। ए पुरस्कार स्वैच्छिक गतिविधि मन म नवाचार अउ सुग्घर अभ्यास ऊपर दे जाही। ए पुरस्कार बर राज्य स्तर म नामांकन 20 अक्टूबर तक भरे जा सकही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सहायक शिक्षक एलबी के स्थानांतरण म रोक लगा दे हे। न्यायालय ह याचिकाकर्ता ल 10 दिन म कमेटी के आगू अभ्यावेदन प्रस्तुत करे के निर्देश दे हे। कमेटी ह 4 हफ्ता म फैसला दिही, तब तक स्थानांतरण आदेश ऊपर रोक रहिही। सेना ह अग्निवीर मन बर बैंकिंग सुविधा दे बर 11 बैंक मन संग समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे हे। अग्निवीर वेतन पैकेज म दे जाने वाला सुविधा अउ लाभ ह रक्षा वेतन पैकेज के समान हवय। एकर अलावा बैंक मन ह उद्यमशीलता कौशल ला बढ़ावा दे बर सॉफ्ट लोन के पेशकश घलो करे हे। अग्निवीर मन के पहली बैच जनवरी 2023 म शुरू हो जाही। छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के महानिदेशक सुजॉय लाल थाउसेन ह सुकमा म अधिकारी मन के बइठका लेके माओवाद विरोधी अभियान के समीक्षा करिन। एकर पहिली श्री जुनेजा अउ श्री थाउसेन ह एलमागुंडा अउ पोटकपल्ली कैंप म जवान मन ले भेंट करके उखर समस्या सुनिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 5 दिन के अंतर्राष्ट्रीय कृषि मड़ई एग्री कार्निवल 2022 के आयोजन करे जावत हे। छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे ह काली ए मड़ई के शुभारंभ करिन। ए मउका म डॉक्टर महंत ह किहिन कि कृषि मड़ई म भाग लेवइया देश-विदेश के वैज्ञानिक मन के तकनीकी ज्ञान के फायदा राज्य के किसान मन ल जरूर मिलही। अंतर्राष्ट्रीय स्तर के ए आयोजन राज्य के किसान मन ल नवा तकनीक देहे म मददगार साबित होही। इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गेनाइजेशन कोति ले नई दिल्ली के प्रगति मैदान म अवइया 14 ले 27 नवंबर तक भारत अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला के आयोजन करे जाही। ए मेला म छत्तीसगढ़ पवेलियन बनाए जाही। छत्तीसगढ़ पवेलियन म राज्य के जम्मो विकास परक काम, उद्योग, निवेश, रोजगार, ग्रामोद्योग, वन, कृषि, पर्यटन अउ उद्यमिता ले जुड़े जानकारी अउ उपलब्धि मन के प्रदर्शन करे जाही। ए साल मेला के theme "Local for Vocal, Local to Global" राखे गे हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह मंत्रालय म संबंधित विभाग के अधिकारी मन संग बइठका लेके तैयारी के समीक्षा करिन। छत्तीसगढ़िया ओलंपिक के दूसरइया चरण आज ले शुरू हो गे हे। एखर अंतर्गत जोन स्तर म आयोजित आने-आने प्रतियोगिता ह 20 अक्टूबर तक चलही। बता दन कि छह ठिन चरण म होवइया छत्तीसगढ़िया ओलंपिक के पहिलइया चरण ह राजीव युवा मितान क्लब स्तर के रिहिस। छत्तीसगढ़िया ओलंपिक म गिल्ली डंडा, पिट्ठुल, संखली, लंगड़ी दउड़, कबड्डी, खो-खो, रस्साकसी, बांटी भौरा बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दउड़, लंबी कूद अउ 100 मीटर दउड़ ल शामिल करे गे हे। दुरूग जिला म कुम्हारी ले अंजोरा तक राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 53 म करीबन 48 किलोमीटर रद्दा म गूगल मैप के माध्यम ले यातायात व्यवस्था ऊपर नजर राखे जाही। जिला म यातायात पुलिस कोति ले गूगल के मदद ले राष्ट्रीय राजमार्ग ऊपर ट्रैफिक जाम के स्थिति के पता लगाए जाही। आईटीएमएस म तैनात कर्मचारी मन ह चौबीसों घंटा राष्ट्रीय राजमार्ग म निगरानी रखही। लाल, नीला अउ संतरा रंग के माध्यम ले जाम के स्थिति के पता लगही। एखर बाद आईटीएमएस कर्मचारी मन ल पुलिस नियंत्रण कक्ष म जानकारी दे गीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। राष्ट्र आज पूर्व राष्ट्रपति डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के जयंती म ओमन ल नमन करत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डॉक्टर कलाम के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि दिन। कोंडागांव जिला म माकड़ी के मांझी बोरंड म कबड्डी प्रतियोगिता के दउरान घायल शांति मंडावी के आज रायपुर के एक निजी अस्पताल म इलाज के दउरान मउत हो गए। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उखर निधन ऊपर शोक जतात हुए परिजन मन ल 4 लाख रुपया के आर्थिक सहायता मंजूर करे हे। दंतेवाड़ा जिला म आज 1 लाख रुपया के इनामी महिला माओवादी ह पुलिस अधीक्षक के आगू आत्मसमर्पण कर दिस। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के मानपुर थाना क्षेत्र के संबलपुर म माओवादी मन ह एक झिन ग्रामीण के हत्या कर दिन। अउ रायगढ़ जिला के छाल वन परिक्षेत्र के अंतर्गत हाटी सर्किल के कोलिहामुड़ा म एक जंगली हाथी के शव मिले हे। वन विभाग के टीम ह हाथी के मउत के कारण के पता लगाए म जुट गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। प्रवर्तन निदेशालय ईडी ह छत्तीसगढ़ म कोयला घोटाला मामला म छापा के बाद बेहिसाब नकदी, सोना अउ बुलियन के रूप म लगभग 6.5 करोड़ रुपया जब्त करे हे। प्रदेश के जिला जेल मन म अब हर सनिच्चर के जेल लोक अदालत के आयोजन करे जाही। रायपुर केंद्रीय जेल म कैदी मन बर आज राज्य स्तरीय बड़का लोक अदालत के होइस आयोजन। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सहायक शिक्षक एलबी के स्थानांतरण बर रोक लगा दिस हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।